जय जोहार, मैं हूं अविनाश अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। त चलो शुरू करथन देश, विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर संझा के खबर म। कांग्रेस के आरोप, चीन ह डोकलाम म बसाए हे गांव अउ जमीन म करे हे कब्जा, मोदी सरकार ले मांगे हे जवाब। कोविड मुआवजा म गुजरात सरकार ले सुप्रीम कोर्ट नाराज, मुख्य सचिव अउ स्वास्थ्य सचिव ला नोटिस। आंध्र प्रदेश अउ तेलंगाना म एनआईए के 14 ठिकाना म छापामारी, माओवादी मन ले जुड़े मामला म कई लोगन ले पूछताछ। पेट्रोल अउ डीजल के कीमत घटाए बर विष्णुदेव साय ह सरकार ऊपर साधिस निशाना, कहिस हर मामला म सरकार के दोमुहापन नजर आथे। वायुसेना के Mi-17 helicopter Arunachal म क्रैश, दू पायलट अउ तीन क्रू मेंबर सेफ। प्रॉपर्टी डीलर ला जिंदा जलाए के मामला म रायपुर पुलिस के बड़े कार्रवाई, बस्तर के भनपुरी ले आरोपी गिरफ्तार। प्रियंका गांधी के ऊपर कविता चुराए के आरोप, कविता लिखे वाले पुष्यमित्र ह कहिस, मोर कविता घटिया राजनीति बर नहीं। फेर विवाद म फंसिस फेसबुक अउ इंस्टाग्राम, किशोर मन के जानकारी ला इकट्ठा करथे दुनों। केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी के पहली किताब लाल सलाम जल्द आही सामने, नक्सल इलाका म पुलिसकर्मी मन के जिंदगी ऊपर लिखे हे किताब। भारत ले 100 ले अधिक सिख श्रद्धालु जाही करतारपुर गुरुद्वारा, पंजाब के मुखिया चरणजीत सिंह चन्नी घलोक होही संग। अइसने तमाम बड़े जानकारी बर हमर चैनल ला लाइक करव, सब्सक्राइब करव, देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।